स्वारथ लागि करहिं सब प्रीति, स्वारथ लागि करहिं सब प्रीति। सुर नर मुनि सबके एहि रीति, सुर नर मुनि सबके एहि रीति। स्वारथ लागि करे सब प्रीति, स्वारथ लागि करे सब प्रीति। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, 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 हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। सियावर रामचंद्र की जय। सात फाटक के अयोध्या, सरजू के करार में अयोध्या बसे रिहिसे, अयोध्या के भंडार में सरजू बहे रिहिसे। उत्तर दिशि बह सरजू पावनी, अवधपुरी मम पुरी सुहावनी। बेंदरा घलो भगवान बताय रिहिसे, बहुत दिखत में टावर लगे हे। हाँ, उही मोर अयोध्या हे, जन्मभूमि हे, मोर परम धाम हे। जब अयोध्या परम धाम हे, तो भगवान राम परम पुरुष हे, परम प्रकाश हे, और प्रकाश निधि हे, परम आत्मा हे, परमात्मा हे। ठीक हे? राजा दशरथ कौशल्या तोमन तो धर्मात्मा, पुण्यात्मा, महात्मा हे। माने परम ह कहाँ हे? ते जेन ह परम रही, तेकरे घर तो आही। तो धाम घलो परम धाम हे, राजा दशरथ कौशल्या परम आत्मा हे, अउ जेकर घर आय, तेन परमात्मा हे। हो गे? सियावर रामचंद्र की जय। अइसने कहिथे। सरयू तट प्रख्यात है पावन अवध प्रदेश। थे नृपाल दशरथ जहाँ रघुकुल कमल दिनेश। धन धान्य पूर्ण था जन समाज, उद्योग पूर्ण जीवन भी था। फागुन था रंग प्रमोद पूर्ण तो वृष्टि पूर्ण सावन भी था। धर्मानुसार थे चतुर्वर्ण, चतुराश्रम का पालन भी था। आंगन आंगन में तुलसी थी, घर घर में गौ पालन भी था। जिहाँ गौ पालन होवत हे, हैं? इहाँ गौ के मारन होवत हे अउ सुअर के पालन होवत हे। नहीं होवत हे छत्तीसगढ़ में, हैं? रोड में चलबे, दिल दहल जाथे, जब गाड़ी जब चलथे मेन रोड में, हाईवे में चलथे, है ना? 4 लेन, 6 लेन में चलथे, गरु मन ल देखथे, अरे राम, राम, राम। ओकर बाद में मच के चिल्लावत हों, गौ माता की जय। ये मन कितने ही गौ माता गए। ये मोर स्टाइल हे। सजन श्री रामचंद्र की जय। मैं कोई मंच में नहीं कहा गौ माता की जय, काबर आँखी में देखता हूँ तो हिम्मत नहीं होती। सज्जनों, चार वर्ण चार आश्रम चुस्त हे राजा दशरथ के अयोध्या में। राजे बने हे तो प्रजा बने हे। ठीक हे, जेन घर के सियान अच्छा रथे तो वो घर के व्यवस्था अच्छा रथे, जेन गांव के सियान अच्छा रथे, जेन देश के सियान अच्छा रथे, वो देश की व्यवस्था अच्छा रथे। सीधी सी बात, 100 बात के एक बात। चार वर्ण कौन कौन? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। शूद्र सबकी सेवा करत हे, वैश्य व्यापार करत हे, ईमानदारी के कमाई करत हे। काबर दू किसम के धन माने जाथे, व्हाइट मनी, ब्लैक मनी, हैं? हमर नरेंद्र मोदी जी की मशीन ऐसा चली ते 500 मन भीतरी आ गए। मोर एक ठन किताब में दबे दू ठन 500, मैं कहते हैं, गए नहीं चला, कम से कम मैं तो चला था। मैं पुराना 500। वो काला धन वाले के संग में हमरो सफेद धन, हाँ, करिया बिछिया। तो गहूं भर नहीं रगड़ा माता राम, मकीरा खुश नहीं भेटे नो, हाँ। रगड़ाथे, ओकरे रोटी ला साफ। मजाक नहीं, हम अपने डाल के कहूँ बताओ तो भाई, हम देते नहीं, क्या जाने। हो गए? हैं? हम आटा वाला नहीं खान, हम आटा नहीं थे, इन्होंने खाता। भाजी झरना था, तो कति के कीड़े झरथे, ये बात इतने झरथे, ये इतने से नहीं झरथे। तब वो महसूस होती रही। भाजी घलो लुसलुस के हो गए, और चट के हेते लुसलुस। तो ये घलो लुसलुस के पड़े। जाओ रामचंद्र की जय। अब जब कभी है, ये जगह तुम्हारे पर यह सीख है, और कभी भी भगवत कथा होगी, है ना, एक डब्बा में तेल रख दे रहा। हमारा समय देख देख के वहाँ डाल दो, बोलो, जो बात बोलो। ठीक है जी? जय रामचंद्र की जय। तेल डारे के घलो है, बघारे के, हम कान समारे के। सेवा रामचंद्र की जय। जो माने जो जचता है, हाँ, वैसे ही बोलो, ठीक। ये देख, अब शोभा बढ़ गई, जगह बढ़ गई, ऑटोमेटिक। सेवा रामचंद्र की जय। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, एक नंबर के धन में किशन कन्हैया निवास करथे, दो नंबर के धन में कलयुग निवास करथे। ठीक है, जरासंध के मुकुट ला राजा परीक्षित पहिने रिहिस, अर्जुन, कृष्ण भगवान भीम, इमन जरासंध ला नहीं माने, ओकर मुकुट ला धर के लाए रिहिस। तो पुरखा के धनुष मुकुट थोड़े हो, जरासंध के मुकुट है, वो कलयुग ही बैठे रिहिस। हाँ, राजा परीक्षित के मुकुट। तब एक ठन माथा सांप ला लोमश जी घेंच में लपेट। ठीक है, सियावर रामचंद्र की जय। वैश्य मन व्यापार करत हे, कोठी, डोली, ढाबा, खेत खार, संदूक बक्सा, तिजोरी, गोदरेज, एटीएम, सब खचाखच भरे, ठसाठस भरे, हैं? कोई अकाली दुकाली कंगाली नहीं है, गरीबी नहीं है, दरिद्री नहीं है, ठीक है? जेन आदमी रात दिन कमाथे, 12 महीना कमाथे, तो दू काठा धान ओकर कोठी में भरे रहिथे और दू पैसा ओकर थैली में रहे रहिथे। हाँ। सज्जनों, जेन ह अनार है, अल्लाह ने दिया खाने को, तुम्हारे कमाने को। हाँ, तो तोर बर, माने तरिया भर पानी घलो हा। हाँ, कम पर। अल्लाह ने दिया खाने को, कौन जाए कमाने को। अरे कुकरा झीले को तेरा दू हाथ मार दे, तेकर बाद दाना खा। ठीक है, धान में ढील दे चाहे चाउर में ढील देगा, दू हाथ मार लेही, तब फिर दाना चाबही हो। कुकरा हमला बताथे का, मोरे चीज तो हूँ, इसमें खाए करा, मोला झूठ खाए करा। मोरे चीज कमा के खाए करा, वैसे आएगा। सियान मन पूछी, कुकरा करे, कैसे? तुमन अंधारा सुबह के सब लोग जगाथव, घर भर के जगाथव, पारा मोहल्ला के जगाथव। बिन घड़ी तुमन अंधियार में रहे थे गोड़ा में। चलिए हम तो बाहर थे, तुमन जानथव किसे तुम अंधारा हो जाते हैं। हमन रात भर के सुखा नहीं ना। रात भर के सुखा तो तुम्हारे बहिनी कती रहिथे, हमर रामायण हे ना, वो कुकरा कहाथे। त कथे रे, त तुमन जब उठ जथव, पारा भर के ला, घर भर के ला उठा देथव, अउ गांव भर के ला उठा देथव, अउ जब तक दू हाथ नहीं मारव, तब तक तुमन दाना नहीं जावव रे। अतका अच्छा काम करथव, तभो दुनिया कइसे तुमन ला मार मुंह कर देथे, कइसे तुमन मुंह कर देथे? तब कुकरा कहिस, "काय न सियनहा, जेन अच्छा काम करथे, तेकर इही हाल।" प्रेम से बोल कुकरा महाराज की। रामायण में लिखा हे का, लक्ष्मण उठे हे जनकपुरी में, त कुकरा बासे वहां, खादी नहीं खादी, हम नहीं जाना भैया। मैं जनकपुरी बात बताता हूँ, रामायण में लिखा है, बालकांड में लिखा है, लिखा है तो बोल भलो लिखो। उठे लखन निशि बिगत सुनि, अरुण शिखा धुनि कान रामा। उठे लखन निशि बिगत सुनि, अरुण शिखा धुनि कान रामा। उठे पहिले जगतपति, जागे राम सुजान रामा। उठे पहिले जगतपति, जागे राम सुजान रामा। जनकपुरी। जनकपुरी के चिकनी सड़किया, जनकपुरी के चिकनी सड़किया, जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना, धीरे से चलो ललना, धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना, धीरे से चलो ललना, धीरे से चलो। कहाँ लेके जइहा राम, उर्मी नगरिया रे। कहाँ लेके जइहा राम, उर्मी नगरिया रे। मोहला निहारे देखे। मोहला निहारे देखे जनकपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहा राम, उर्मी नगरिया रे। कहाँ लेके जइहा राम, उर्मी नगरिया रे। कहाँ लेके जइहा राम, उर्मी नगरिया रे। सिद्ध हो गया ना बात? अरुण शिखा, त अरुण शिखा काला कहिथे? अरुण माने लाल, अउ शिखा माने मोर। त लाल मोर काकर रहिथे? कुकरे के रहिथे। उही उपास हे, तब लक्ष्मण ह जागे। अब एकर प्रमाण, एकर प्रमाण सुप्रीम कोर्ट घलो में आदमी है। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल श्री लखन लाल की जय। तो सज्जनों, शूद्र, वैश्य, क्षत्रिय, अस्त्र अउ शस्त्र से सुसज्जित होके, लैस होके अयोध्या के रखवाली करत हे, ठीक है? तो शूद्र सब कुछ सेवा करत हे, त कोई ल कोई दुख तकलीफ नहीं। आज हाथ गोड़ अब्बड़ पिरावत हे सीताराम, तो सीताराम कथे, "दे थोकन तेल लगा देथंव भैया, थोकन चपक देथंव।" तो वो अपन बूता करत हे, तो आराम मिलही कि नहीं मिलही? मिलथे, ठीक है? शूद्र सेवा करत हे, कोई तकलीफ नहीं है, वैश्य व्यापार करत हे, तो कोई दुख गरीबी नहीं है। क्षत्रिय मन अस्त्र अउ शस्त्र, तो फिर अस्त्र शस्त्र काला कहिथे? तो धनुष बाण ह अस्त्र है अउ तलवार भाला ह शस्त्र है, ठीक? जेन जगह धनुष बाण जरूरत पड़थे, ओ जगह धनुष बाण संधान करथे, जेन जगह भाला फेंक के मारत बनथे, भाला फेंक के मार देथे। अस्त्र अउ शस्त्र परशुराम महाराज करा रहिस, धनुष बाण घलो रहिस हे अउ फरसा घलो रहिस हे। ओ हरे अस्त्र अउ शस्त्र। अयोध्या के जवान मन हैं, कर चले हम फिदा जान साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। हमर भारत देश में चलथे ना, दुए दिन चलथे गाना, 15 अगस्त अउ 26 जनवरी, ओकर बाद कतेक नाम परे रहिथे, कइसे रहिथे। क्या रामचंद्र की जय। तो झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, ये सब चलथे सियान। तो अयोध्या में जब छत्री मन अयोध्या के रखवाली करत हे, रक्षा सुरक्षा करत हे, राजा घलो नींद भर सुतत हे, प्रजा घलो नींद भर सुतत हे सियान। कोई बाहरी दुश्मन के कोई खतरा नहीं है। जब जैतपुरी के लइका मन, नौजवान मन जब गांव के रखवाली संभाल ली, तो दावेदारी के साथ कहे जा सकथे, यहाँ के एक ठन गांव में न तो घर में चोरी होवय, न गांव घर में खेत खार में फसल के न चरी होवय। देख, चोरी अउ चरी, काबर रखवाली बहुत वहाँ के चुस्त है, दुरुस्त है, तंदुरुस्त है। राजा घलो नींद भर सुतत हे, प्रजा घलो नींद भर सुतत हे। कोनो घर में का ठन कुकुर रहिथे, पांच गाड़ा ग्लास ला अकेले राख देथे। अउ कुकुर ला जानथे घलो, गांव भर के मन जानथे, एरिया के मन जानथे, झन जाए बाबू, वो सीधा एक एक धरही हो। हाँ, एक एक धरही तो परदा घलो परही। बघवा वो बोले कुकुर ह, तो टोंटा ये जैसे होही ओकर भेद में, ओकर माने मुंह। ओकरे भरोसे में घर भर के लाश अइसने बियारा में छोड़ देथे। आदमी गुण नहीं माने, लेकिन प्रणाम करो जानवर मन के, जेमन गुण मानथे सियान, तब ओमन स्वामी भक्त कहे गए। ठीक है, तो राजा घलो नींद भर सुतत हे। टंगिया रूख ला काटथे कब तक थकौवल, जब लकड़ी के बेंट ह ओला अंदर से सहयोग करे रहिथे, ठीक है, अंदर से सहयोग करे रहिथे। लकड़ी के बेंट ह, टंगिया ला, तब वो टंगिया ह काटथे लकड़ी ला। बेंट ह कहिथे, "चल ना, मैं हूँ, चिंता काबर करत हस, मैं हूँ।" तो बने बने म, बने बने म लकड़ी के बेंट साथ देथे। जब लोहार घर भी टंगिया जाथे ना, तो बेंट सुन ले, तो बोला, "कुछ नहीं, ओती नहीं जाना।" हो गए? ओती नहीं जाना भाई। अउ वही हर टिकथे, अउ उसे को पानी खोक खोक देखथे लोहार। अउ धुक रे, अउ धुक, अउ धुक मार ले। समझी ना? अउ कोई तो खोदा खोदा करे, अउ कोई लगा। अब वो जब निकालथे संगसंग में धर के, तब कोन ठोंकथे लोहा ला? लोहे ठोंक ला। अपने सगा, अपने गोतियार ठोंकथे। दुर्भाग्य है, ठीक है? चंदन ह टंगिया के मार सहिस, तेकर सेती माथा में चंदन मन के महकथे, चंदन मन के माथा में चमकथे, शोभा बढ़थे। चंदन टंगिया के मार सहिस, तेकर सेती जग म पुजाथे। देख भुगत न लोहार के भट्ठी म टंगिया जाके भुजाथे। सियावर रामचंद्र की जय। कोनो गांव में चोरी हारी कब पड़थे? जब वो गांव के कोनो आदमी गैंग में शामिल रहिथे, काबर गांव के भौगोलिक स्थिति कोन जानथे? तो गांव के लइका जानथे। अनगइहां काय जानही, कते में खाई हे, कते में नरवा हे, कते में ढिरिया हे, हैं? गांव के कोनो न कोनो साथ रथे, मेठ बरोबर, ठीक? ए हरे छत्री मन के धर्म। अउ ब्राह्मण देवता मन काय करत हे? घंटी बजावत। शंख फूंकत हे। जेन घर में घंटी बजथे, है ना? अउ शंख फूंकत हे, अगरबत्ती के धुआं, रोज के संझा बिहनिया दीपक जलथे, बेटी मन काम ला करथे। ए उगले बुता हे, हो गए? मोरो घर मोर बेटी हे, मोर बहू हे, ये काम करथे। मैं कभू कभू लिखथों, मैं अगरबत्ती भर जला देथों। कोनो दिन सिराज रहिथे, त अइसने निपटा देथों। ले, आज नहीं है, फिर 12 बजे रात के यहाँ तक जाना था, कहाँ तो दुकान खुले रही, काली जला दूँ इसे, ठीक है? और घर के देवता ही जी। सियावर रामचंद्र की जय। जेन घर में जतके जूठा परथे, वो घर ला पवित्र माने जाथे। ये संझा बिहनिया दीपक जलथे, गुड़ धूप के शाम के धुआं उठथे, अगरबत्ती जोत, तो घर बहुत पवित्र माने जाथे। और भगवान के डेरा जिस घर में हो आरती, बढ़े प्रेम दरिया, और तहाँ हरि वासा करे सत्यलोक से आए। ठीक है, सियावर रामचंद्र की जय। और ब्राह्मण देवता मन काय करत हे? तो दान देवत हे, दान लेवत हे, शिक्षा के दान देवत हे, और बदला में दान दक्षिणा, धान चाउर, पैसा कौड़ी, हीरा मोती, सोना चांदी पावत हे। एक हाथ ले, एक हाथ दे। हो गए? जब शिक्षा ब्राह्मण देवता संभाले हे, तो कोनो अंगूठा छाप नहीं। आज भी कोनो कोनो मन, ले ना, अंगूठा दान करो, ऐसे देवे ना, तो कथे में लगा मारे। तो अगर अंगूठा धर दे, माने बोला, अंगूठा कोन में लगाना हे, तेको पता नहीं। हो गए? हाँ, लेकिन एक बात है सियान, मैं बहुत भाग्यशाली हूँ, मैं सियान मन के संगति में सीखे हूँ और आज तक के सीखते हूँ। ठीक, सिग्नेचर के डुप्लीकेट करे जा सकथे, आर के ध्रुव, है ना? मोर गाड़ी देखथे, जेना जान करथे। आर के लिखाय पाछू में, आर के, टमाटर आर के। जान बेटा भैया गाड़ी जाथे, काबर दुआरी में बुलाथे, झील में। समझ नहीं आते कैसे क्या करे। अउ वो काम बुता वाला हे, अउ दुकानदारी वाला हे, का वो कोनो कहीं झेल पड़े कि नहीं। क्या रामचंद्र की जय। तो आज मोर ऐसे के एक भाव हे, एक हाथ ले एक हाथ दे, हो गे? ज्ञान, उही मन ह वेद मंत्र के जाप करत हे, तो वेद मंत्र के जब जाप करत हे, तो वातावरण ह पवित्र हे उहाँ के, अयोध्या के। जब वातावरण पवित्र हे, तो दिमाग घलो आदमी के पवित्र हे। जैसे खाए अन्न, वैसे बने मन। जैसे जैसे देश, वैसे वैसे भेष, अउ जैसे धरे सन, वैसे चढ़े रंग। जतका जन लइका मोर साथ बइठे मन, है ना? सिर्फ दिनेश भर के छोड़े हे, ओकर अलग हे, वो सब यूट्यूब वाला हे, सिस्टम हे, ओकर। इहू पेटी बजाथे, मैं बजाथे हंव, सीताराम घलो पेटी बजाथे, उहू लइका पेटी बजाथे, नाम बजावत हे। अमर सिंह, जेन शुरू में बजाइस, लीला मंडली के हमर टमाटर को व्यास मास्टर हे, ठीक हे? तो संगति में घूमे थे टमाटर वाले के संग में, अउ आज तोला मंजीरा बजाय नहीं, तो नहीं खवैया ना, नहीं खवैया। कहीं तरीके हे। हैं, तोला मंजीरा बजाय नहीं रे, अतका दिन। हाँ, तो नहीं टांग कटी यार, बाबू। लखन जी रामचंद्र की जय। संगत से गुण आत है, संगत से गुण जा। पानी पाथर तुमड़ी संगे रहे। वाह। हो गे? करार के आधार में अउ धरती के आधार में धार ह चलथे, पानी धार चलथे, हो गे? अउ धार ऊपर ते हैं, तुम खटोली मड़ा दे, अउ पानी के आधार में खटोली चलत हे, तौरत हे ना? वही खटोली ऊपर तक बल्कि तिल मड़ा दे, वो तौरत हे। ये संगति, संगत से गुण आत है, संगत से गुण जात, पानी पाथर तुमड़ी संगे रहे। वाह। सागौन के जंगल में बमरी के पेड़ लगा दे, बमरी बीजा छीट दे, बमरी जनम टेड़गा नहीं होय। हाँ, सागौन पेड़ में चढ़ा दे, सीधा रहने का। हो गे? तो बात तो मानू ना। अनगइया, अनगइया, जैतपुरी माँ के रही, तो अनगइया, अनगइया के हिसाब से तुम जैतपुरी वाले में रहू, धन जैतपुरी के हिसाब से अनगइया रही। तो तुम्हारे हिसाब से रही। 5-15 नहीं जाना तो नहीं। हाँ, फिर गाड़ी। तो सागौन के जंगल में बमरी पेड़ घलो ह, जेन जनम सोच नहीं होय, तेनो ह सीधा जावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। ए हरे संगति सिया। तो आज इतना लइका मन के दिमाग ह, माने उज्जरता तरफ काबर जात हे, हैं? तो वातावरण टेंशन में हे गा। वातावरण टेंशन में, पवित्र वातावरण कहाँ हे? नहीं हे। हमर दिलहरण के माई के पता नहीं हे, माई के बात में रामायण हे। एक बार हमर दिलहरण के नाम से ताली बजाओ। लखन श्री रामचंद्र की जय, परम पावन धाम ग्राम कोटपुरा की जय। हमारी रिश्तेदारी बोले तो गाँव बेटी माई आए हे अउ कोटपुरा ले उन्हें गे। ठीक हे, वैष्णव माने से तो भारी आराम मिले अउ थकासी नहीं लागे, गवासी गवासी लागे। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, ये दे, मुँह में माइक के दिन में दता गावत हे, तब आवाज हे, पूरा फायरिंग होवत हे, ठीक हे? माइक बंद होथे त कहाँ सुनाथे? अपने आवाज अपने आप नहीं सुनावे। कारण का हे? तो वातावरण एकदम गजमज गजमज करत हे, ठीक? तो आदमी, वातावरण टेंशन में हे, तो वातावरण में जिंदा रहने वाला टेंशन में रही थे, नहीं रही। सीताराम कहाँ गए? वो सूजी लगवा गए। अरे, कैसे सूजी लगवा? वो तो हर महीना लगवाथे। तो भाजी भांटा खाते हैं तो दवा लगे हे। हो गे? मैं इसी के था भाई, जेन भाजी भांटा खाते हैं, तेमा दवा लगे हे, तो खोये दवा भी नहीं लगे। वो कोई से फैसला आते हैं। क्या बात रामचंद्र की? जय। तो ब्राह्मण देवता मन सुंदर यज्ञ हवन पूजा पाठ ला संभाले हे, वेद मंत्र के जाप करत हे, अउ तीन जुगाड़ स्नान करत हे, संझा बिहनिया मंझनिया। काबर मोर गांव के गुरु महाराज बोले हे, पुरोहित महाराज मोला बताए हे, वो तो नहीं हे, लेकिन ओकर बोले शब्द हे। तीन झन तीन जुगाड़ पानी लागथे बेटा, समय आही बोलबे के हे, कौन कौन बात हे बड़े जा, तो बताइस हे। पुरोहित महाराज बोले, हाँ, मोर पिताजी करा हम मंजीरा बजा। ब्राह्मण भैंसा गुरु दान हो गे। ब्राह्मण भिक्षा उरिद दाल, पानी मांगे तीन द्वार। वही बोले। अभी ले किताब पुस्तक में खोजबे, तो एमए, बीए, बीएससी कोर्स में घलो नहीं मिले। ब्राह्मण भिषक उरिद दाल, पानी मांगे तीन द्वार। भिषक घलो तीन बार बोले लागथे, हंसे चाहे हंसा चाहे झन हंसा, लेकिन तीन बार पानी दिखाए लागथे, संझा बिहनिया मंझनिया, दिन भैया हाले ढाले। जीभ ला निकाल, जीभ ला निकाल दी, नहीं तो जीभ ला छू नहीं। हाँ? उरिद दाल, वो सब माता मन बैठे, लेग लावे त लेग पानी फिंजोबे, दूसरे पानी धोबे, तीसरे पानी पीसबे, खाबे, चौथैया पानी में फेंटबे, पांचवा नंबर में सपेटबे। ठीक है? अउ बरा, तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता, हवे नेवता घर परिवार के। आओ पितर देवता, हवे नेवता घर परिवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता, हवे नेवता घर परिवार के। आओ पितर देवता, हवे नेवता घर परिवार के। भगवा कात बसाए पावन भुइयां में टोना तार के। भगवा कात बसाए पावन भुइयां में टोना तार के। आओ पितर देवता, हवे नेवता घर परिवार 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 के। ए हरे अयोध्या के चार वर्ण, तो फिर चार आश्रम कोन हरे? जब अयोध्या के चर्चा चलत हे, तो फर्ज बनथे वक्ता के कि अयोध्या के महिमा बखान होना चाहिए, ठीक है? तो चार आश्रम कोन हरे? बाल आश्रम, गुरुकुल में पढ़थे लइका मन ओ बखत, अभी के मन स्कूल में पढ़थे, ओ बखत मन ओ स्कूल में पढ़थे। अंतर पड़ही कि नहीं पड़ही गा? स्कूल अउ स्कूल। हनुमान जी स्कूल में पढ़े, सूर्य नारायण के सामने पढ़े। पांचों पांडव 100 भाई कौरव द्रोणाचार्य घर जाके पढ़े। हो गए? चारों भाई राम मन वशिष्ठ घर जाके पढ़े अउ स्कूल हे, हम पढ़े हैं स्कूल। एतवार के दिन भैंसा चरावत। जब आज रोहित हम लिखे नाम पीठ में, भैंसा चरत। एक झन संगवारी हे, ये समय चरा के भैंसा मार दी। जो भी थे, भैंसा तुम्हारा मखना गिर गई। तो दिमाग को भैंसा थोड़ी नहीं हो, हैं? गुरुकुल में पढ़थे, बगैर पढ़ाई के सिवाय अउ कोई काम नहीं करे। कृष्ण भगवान गुरुकुल में पढ़े, प्रमाण है रामचरित मानस में। ठीक है? कृष्णा वर्मा, आपके तरफ ले 20 रुपया, प्रशांत वर्मा जी, हिमांशु वर्मा, प्रिंस वर्मा, कुमारी दीपिका वर्मा, देवेंद्र सिंह वर्मा जी, आप सब के तरफ ले, आप समस्त भक्त हृदय मन के तरफ ले 100 रुपया सप्रेम हे समर्पित। बहुत बहुत भगवान आप सब ल भक्ति में रास्ता में अग्रसर रखे। माना बाई पटेल, रमेश पटेल, पावन धाम भिलाई 3 से आपके सबके तरफ ले 50 रुपया। और जैतपुरी से आदरणीय सम्मानीय हमर मनमोहन सिंह राजपूत जी, आपके तरफ ले 100 रुपया, है ना? और एक सोहर गीत गावे के हे, वो गावे ऐसे कहि के 100 रुपया दे हे, जब तक ना तेकर बनी दे। हमें गावे ऐसे, हाँ, बियाना दे हो। लखन सिया रामचंद्र की जय। अब एक ठन सोहर गाना रहे भाई, मेरी, हाँ। गाओ, उसने कहा। सोहर एक ठन गाना है। हाँ, श्री राम ऑटो पार्ट्स पंजरभट्ठा से, है ना? अच्छी, अच्छी, पंजरभट्ठा सीतापुर से यहाँ कार्यक्रम दे रहे हैं। 100 रुपये सप्रेम हे समर्पित, लखन सिया रामचंद्र की जय। और पावन धाम झिलका से आदरणीय सम्मानीय हमारे सुखचरण वर्मा जी, आपके तरफ ले 50 रुपये सप्रेम हे समर्पित। और भजो राम पेंड्री से 10 रुपया, भरत राम सोनपुरी से 100 रुपया, रामकृष्ण वर्मा जैतपुरी से 100 रुपया, हिमांशु सुहाग भंडार जैतपुरी से 100 रुपया, और शिव प्रसाद वर्मा जी 25 रुपया, रामचरण वर्मा जी 25 रुपया। परम पावन धाम ग्राम जैतपुरी की जय, समस्त ग्राम देवी देवताओं की जय। परम पावन धाम जैतपुरी से तुलसीराम जी आपके तरफ ले 50 रुपया, धनुक राम भैया के तरफ ले 50 रुपया, स्वर्गीय आत्मा बिहारी लाल और सुपुत्र वधु मीराबाई, पतिदेव श्रीमान सुखदेव सिंह राजपूत, आप सब के तरफ ले, है ना? अच्छा, ये श्रीफल और 501 रुपया चंचल मानस मंडली कनाडाल सादर सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। एक बार सबके सम्मान में ताली बजा दो। प्रेम से बोलो समस्त भक्तजनों की जय। शेर सिंह वर्मा जी पावन धाम खेड़ा से 50 रुपया। मोर बहुत प्रिय गांव है, ग्राम खेड़ा। कोई न कोई आयोजन में वहां से आमंत्रण होना जाथे, वो मन वहां जाते हैं। तो पावन धाम खेड़ा की जय। जनक राजपूत, जेकर बड़े सुपुत्र हमर हरेंद्र राजपूत, नमेश राजपूत, जेकर मामा, है ना, आज जेकर जन्मदिन है, तेकर तरफ ले, है ना, हमर हरेंद्र राजपूत जी के तरफ ले 20 रुपया और एक श्रीफल सप्रेम भेंट समर्पित। हमर हरेंद्र राजपूत जी ले हृदय से बहुत बहुत आशीर्वाद। फिरतू यादव, ग्राम जैतपुरी से 10 रुपया, जय यादव, जय माधव। श्रीमान बाल मुकुंद राजपूत जी, पावन धाम सीतापुर से आपके तरफ ले 100 रुपया। झिलगा से हमर जनक राम राजपूत जी, आपके तरफ ले 100 रुपया, है ना, संगे संग सादर प्रणाम घलोक कहे, तो हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद जनक राम राजपूत जी ला, है। और सावा से हमर केजू राम राजपूत जी, आपके तरफ ले 100 रुपया। परम आदरणीय सम्मानित डॉक्टर साहब कैलाश कुमार वर्मा जी और समस्त वर्मा परिवार, हमर डॉक्टर परिवार जैतपुरी से 151 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। कतका सुंदर बात है, अतका झन माता पिता भाई बहन मन बैठे हो, हमर डॉक्टर साहब पैसा तुमन देथा, वो डॉक्टर पैसा हमन देथा। आय तो ना, हैं? सही बोले, सुखी रहा। हाँ, ज्यादा खाए पानी नहीं लगे, सुखी पानी। जब हम कोनो दिन जाबो, सूजी लगवाबो, तो पैसा नहीं होगा। वो सूजी करो कि पानी करो। लखन श्री रामचंद्र की जय। जय। और प्रेम से बोल डॉक्टर साहब की जय। और डॉक्टर परिवार की जय। ये डॉक्टर साहब ना भगवान के दूसरा रूप माने। ठीक। बाल आश्रम। गुरु गृह गयउ पठन रघुराई, अल्पकाल विद्या सब आई। और गुरुकुल में पढ़ने वाला विद्यार्थी मन के पांच ठन लक्षण है। काग चेष्टा बगुल ध्यान, श्वान निद्रा तथैव च, अल्पाहारी गृहस्थ त्यागी, विद्यार्थी पंच लक्षण। कौवा सही चंचलता, बकुला सही ध्यान, बिल्कुल ऐसे मछली दिखत नहीं हो। तो गुलेल मछली से ऊपर दिखी नहीं, फिर नहीं जाने, गोली कौन मारे? बकुला नहीं जाने, गोली कौन मारे? एला कथे बकुला ध्यान, ठीक? और कुकुर सही एक कान में सुतना चाहिए, फोन लगा, ठीक है? हाँ, एक कान में सुतना चाहिए। कुकुर रात भर जागे रहथे, दिन भर सुते रहथे, ठीक है? खड़बड़ नहीं उठो, एक कान में। खड़बड़ उठो, फिर देखो, कभी जहाँ बने, कभी जहाँ बने। तो फिर भी पिक्चर उच्चर कब आते हैं? हाँ, हाँ। ठीक है? कुकुर डिस्को के साथ आ जाते हैं। आपने बोला, "यार, हम चले।" हो गए? ये है स्वामी भक्त कुकुर। तो कुकुर सही एक कान में लीन होना चाहिए, कौवा सही चंचलता होना चाहिए, बगुला सही ध्यान होना चाहिए, और भोजन अल्पाहारी, अल्पाहारी और गृह त्यागी। महूँ पाँचवीं, छठवीं, सातवीं, आठवीं तीन ठन, पाँचवीं तक गाँव पढ़े हूँ, छठवीं से आठवीं करमंदम पढ़े हूँ, पैदल जान हम धन है धन। यदि नहीं कोई है, धन मन बिलवा है, नहीं कोई है। रड़बड़ रड़बड़ जात रहा। हमन वो डरा, कोलिहा। वैसने दिन में, खबर रफ्तार में चला, तरिया पानी भर को कहीं झूला, भले निकलन था, 1 घंटा झूलना, तेकर बाद कहाँ जाना, फिक्स टाइम। तो देरी मत हुए, गुरु जी मारे थे, किसी आवाज में, रड़बड़ रड़बड़ रहा था, कोलिहा इतना भागे खेते खेते, हमन मेड़े। और धान खर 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 खर, धान खर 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 बाजेगा, अब वो सूखो खेत में बड़ा कोलिहा। पूरा हमन देखत हन, वो हमन ला देखत हे। माने धान भरा दिखत दिसे दे, खोरियावा धान के। देख के ओ भागे, ओला देख के हमन भागे। काय भागत हे? अब अंदाज लगाओ, समझ के, समझा के कोनो करो। जब पार में खड़ा होई पुलिया, तब कही, "बाप रे, भयंकर डरावना पुलिया है।" गृह त्यागी लेजर होय, तो काय करथे? नहर का पुलिया बैठे, नहर, संगवारी संगवारी गोठियावत बतरावत। अल्पाहारी, है ना? आज भी ये देख, कहीं भी मैं रामायण में बैठा हूँ, कतको 2 घंटा हो चाहे 3 घंटा हो, बिना भोजन करे ही तो बैठा हूँ। हमें भर नहीं, जतका मानस मंडली वाले, लीला मंडली वाले, वो मन बिन खाए लीला करथे, उठे बाद ही लीला करथे। पहले भजन करो, उसके बाद फिर समय अनुसार जो भी मिल जाए, रूखी सूखी, महाप्रसाद, अन्नपूर्णा माता, उसे स्वीकार करो। ठीक है? क्योंकि हम यहाँ भोजन करने नहीं आए हैं, यहाँ भगवान को तो भजन सुनाने आए हैं। लखन श्री रामचंद्र की जय। ये हरे का विद्यार्थी मन के पांच लक्षणम। अभी कलयुगी हमन के, ओकरो बारे में एक दिन पढ़े हैं। फिल्म चेष्टा, व्हाट्सएप में पढ़े, फिल्म चेष्टा इश्क ध्यान, घोर निद्रा तथैव च, बोतलधारी मुर्गाहारी। विद्यार्थी पंच आसना दे रहा है व्हाट्सएप में भाई, लखन श्री रामचंद्र की जय। मोहे लागी लगन गुरु। चार आश्रम, चार वर्ण सुस्त हे अयोध्या में, तो बाल आश्रम, तेकर बाद गृहस्थ आश्रम, तेकर बाद वानप्रस्थ आश्रम। काला कथे वानप्रस्थ आश्रम? तीन पन महल मा, चौथा पन जंगल मा, तीन पन मा अर्जन, चौथा पन मा उही डहर विसर्जन। कइसे रामायण होते रही। विसर्जन कर, बोले, हमन खुद विसर्जन हो लो। खाना खाबो तुम फिर घर जाओ। तो मोहे लागी, अउ संन्यास आश्रम कोन हरे? आखिरी संन्यास आश्रम, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। बात मानो न मानो खुशी आपकी, बात मानो न मानो खुशी आपकी, बात मानो न मानो खुशी आपकी, बात मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। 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 काम करते रहो, राम रटते रहो। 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 इही बात ला महाराज राधेश्याम शर्मा जी ह अपन रामायण में लिखे, अउ उही लिखे तेने मैं बोलत हंव। धर्मानुसार थे चतुर्वर्ण, धर्म के हिसाब से कर्म करत हे, हाँ, तो कोई आँच नहीं आवे। जइसने तो धर्म नहीं, तइसने बोलथे, आज भी नहीं बोलथे कि धर्म हे? उसने नहीं बोला, जइसने तो धर्म नहीं, तइसने बोलथे। ठीक, धर्म के अंदर रह के कर्म होना चाहिए। ये तो गायन वादन प्रवचन ए मोर जिम्मे में आथे, तबला बजाना सीताराम, ठीक है, मंजीरा कोरस इकर जिम्मेदारी, कोई टेंशन नहीं है। धर्मानुसार से चतुर्वर्ण चतुराश्रम का पालन भी था। भी था। आंगन आंगन में तुलसी थी, घर घर में गौ पालन भी था। तुलसी के पेड़ अंगना में रहना चाहिए। पूरा घर के प्रदूषण ला खींच के वो रखथे। जैसे तरिया के पुरैन पान हा, कमल फूल हा, अउ चीला हे, गाद हे, तो एमन हा सब प्रदूषण ला खींच के रखथे अउ तोला हमला सुंदर स्वच्छ जल प्रदान करथे। ठीक? हाँ, ओसने तुलसी के पेड़ हा पूरा घर के प्रदूषण ला, वातावरण ला खींच के रखथे, घर ला पवित्र रखथे। सुत के उठ के ओकरे दर्शन कर ले, पाँव धो ले बढ़िया, नहा के आके पानी पी तो। ये तो आज रखथों। अउ पतिव्रत धर्म के नाम से वास्तव भगवान ला तुलसी पत्र स्वीकार हे। ओकरे सेती महतारी मन सेव टमाटर चढ़ाथे, तुलसी पत्र रखथे। काबर ओकर बिना भगवान ला समर्पण पूरा नहीं माने जाए। ठीक है, प्रेम से बोल श्री तुलसी महारानी की जय। तीन पत्त, पांच पत्त, सात पत्त रोज खाना चाहिए, नहा के। अब एक गिलास पानी पीना चाहिए, तो पेट की आधी व्याधि दूर हो जाथे। ठीक है, पाचन शक्ति बढ़थे, स्मरण शक्ति बढ़थे, तो उही ल नहीं खा, उही कहाँ खाथे, जो पैसा कौड़ी नहीं लागे, तेने में, है ना? तो हमारे डॉक्टर साहब, डॉक्टर राम कहूँ कि हाँ, वाला तुरंत हम संबलपुर ले आ जाते हैं। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, वो गोली दवा देथे ना, ततके बड़ अपन ख्याल करे लगथे, ये दोनों में आधा आधा बिहनिया खावे। एमन से कुछ समझ नहीं खावे। एला खाली पेट खावे, एला खाना खाए के बाद खावे, एला सुते के खावे। आदमी के दिमाग घूम जाथे। ये अलग ही, दोनों अलग ही दिया। रथे के बिहनिया खाथे, बिहनिया के मंझनिया खाथे। फिर डालथे। नहीं तो देर से जब काट नहीं करे, तो कैसे काट करे? हैं? माथा में लगावे, मलहम के, मलहम दे दे डॉक्टर, तो माड़ी में लगावा था, एक और किसी में। एजेंसियां नहीं लेके आके देगा, तो धन आती बन जाता है। हैं? तो वाह। कन्या के जमाना किसी को भी गिर गिर की सुई सुई हो जाए। सूजी जी लगे, दवा पानी दी, धान मलहम दी। वो मलहम में देख धान, अब वो मलहम धर दे, इसमें की मलहम के बारे में बताइए डॉक्टर है। अच्छा, गरम करके लगाना, गरम करके लगाना, तो सियानी ने गरम करके लगाना। गोसी बना के सुध है, वो की पोते नहीं किथे, का करे, लस लस ले बकरी। ओ, इधर दवा पीछे पिला के, अच्छा, हिलाना, उसके बाद पिलाना, तो हिल गया। लखन श्री रामचंद्र की जय। समझना है हमारा डॉक्टर साहब मन के बताए बात लगा, है ना, तुम्हारा आशीर्वाद है। मोला अचानक कहूँ चल दे, कहूँ 12 महीने में का घर, नाक भी सर सर बाजत हे डॉक्टर, रामायण ले जाओ, फिर हम आज कार्यक्रम में जाए तो दवा वो मांग लेते हैं, ले, काटन दे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब? क्या मतलब? सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब? भर पेट मिले जो खाने को तो लुटमारी से क्या मतलब? जब पके टमाटर आलू हैं तो तरकारी से क्या मतलब? जब एक रंग के फूल खिले क्यारी क्यारी से क्या मतलब? क्या मतलब? आजाद हिंद के नेताओं को गद्दारी से क्या मतलब? जी हाँ, इतना सुंदर व्यवस्था रही। मोर कहे के तात्पर्य ये है माता राम हो, जहाँ इतना सुंदर व्यवस्था है तो भगवान तुम्हें आथे गा। तो जैतपुरी में नवधा रामायण करके देख लेना, जब तुम्हारा पूरा गांव भर के सक्रियता, चुस्ती दुरुस्ती अगर रही, बिल्कुल एक नंबर रही, तो हर मानस मंडली अपनो आही आन साल और चार ठन टोली लोग बताही, एक बार जैतपुरी जाके देख, ठीक है, ए अंतर पड़थे सियान। हाँ। अब डोली वाले आके नंदिया में लग खड़े। अब वहाँ पर देखा, दुहू डोली वाले का जी, डोली वाले जाए जी, डोली वाले जाए जी। देखा, पूछ ले, मोटरसाइकिल भी मड़ा, मोटरसाइकिल के रखे के व्यवस्था कर, चाय पानी पिया, हाले में खाना खाए, बहुत ना लगे। संचालक कति हे, वो लोग बता दे। नहीं, यही में ले बैठे, बैठे देखा। हाँ, तो गए तो डोली वाले खड़े खड़े। हाँ, तो ओकर बाद तो सही नहीं आया। काठी में लोग बता दिया, हाँ, तो तुम हो जाना। ठीक है? मैं तो रामायण गात हूँ, कितना पैसा दे दे, समर्पित करे तो भगवान के पाछू में हमर बर। ये तुम्हार प्रेम, तुम्हार मया, तुम्हार आशीर्वाद। ठीक है, मैं तो अनाउंस नहीं करे, कोई कलाकार अनाउंस नहीं करे कि हम जैसे ही मंच में बैठेंगे, आपको तुरंत हमें सम्मान राशि से सम्मान करेंगे, नहीं कहे। ठीक है, सुनाना हमार काम, जब तक श्रद्धा सुमन समर्पित करत रहे, तुहर मन के। तो जहाँ के सुंदर भाव रथे, तो भावे ल देख के भगवान हा आथे, तो जब भाव देख के भगवान आथे, तो भाव ल देख के इंसान घलो आथे। इतना सुंदर वातावरण यहाँ के आज 30 तारीख के जैतपुरी में दुनिया भर में मनावे हैं। एक बार पावन धाम जैतपुरी के सम्मान में ताली बजाकर भगवान श्री रामचंद्र की जय, परम पावन धाम राम की जय। नहीं तो हकीकत में भी वर्तमान प्रवेश के छठी बार के लिए बिल्कुल नहीं, हम खाली किए थे। कोनो मत बताओ। नहीं, तुम हर मत बताओ। यहाँ बैठे हैं स्वामी भी है। जना कहा, तो रायपुर से फोन आया, फोन करो। आने वाला है तो आप छठी बार, लेकिन खाली नहीं कहे, वहीं बैठे बैठे। काबर इतना विकृत होवत जात हे, ठीक? मैं मरत काबर हूँ, रामायण गाय बर, तो मोर टोना टार के नाम होना चाहिए, ठीक? और जब जैतपुरी में कुछ भी होवत हे, तो जैतपुरी के जतका माता पिता हो, भाई बहन हो, तुम्हरो फर्ज बनते हैं ना कि हमर जैतपुरी के नाम होना चाहिए। काबर इहाँ धुर्रा माटी में खेल के छोटे बड़े बाढ़े हैं, ठीक है? इहीं तरी ले घाट भवन में जाके नहाए हैं और इहीं के धरती के अन्न पानी ला ग्रहण करें, ठीक? इहाँ हमर नेरुआ गड़े हे, जैतपुरी के ऊपर नाम में आँच नहीं आना चाहिए, हमर जैतपुरी के नाम होना चाहिए, ये भाव होना चाहिए सियान, ठीक? इतना सुंदर वातावरण में जतके बेर के आए हैं, 5 बज के 15 मिनट में गाड़ी में आ गई, ठीक है? बैठना अपन कतको बेर होगा। कर्म धर्म मोर जन्म भूमि, बसे टार ऊपर टोना टार हवे। जिहाँ के माटी म नेरुआ गड़े मोर, पैलगी बारंबार हवे। धुर्रा ये फुतकी म खेले कूदे हों, खा के बाढ़े कोदो कुटकी ला। जुन्ना हाड़ा मन के संगत म रहि पाए हंव ताली चुटकी ला। पूरथे आशीर्वाद, देखे सुने अउ सीखे बर मिलथे, सियान सुजान के लपट मा। पेटी म हाथ मड़ायो म झनकन पायो मजीरा लटपट मा। पूरथे आशीर्वाद उंकर गोठ बात बताए सार हवय। यार हवय, गोतियार हवय, परिवार के मया दुलार हवय। नी तो कहूँ खरिखा गोहड़ा ला संग देवैया चार हवय। हैं? 24 घंटा तियार हवय, सुख मा दुख मा मोर पार हवय। सियावर रामचंद्र की जय। मोला गर्व होथे, आज भी मोर गांव में जब मैं बैठता हूँ रामायण मंच में, तो हकीकत में आज भी मोर गांव के मन 3 घंटा बैठ के सुन लेथे। उहू मोला गर्व होथे, महू गर्व होथे। गांव के जोगी जोगड़ा वो दूसर बर मोर बर अभी लागू नहीं हो, ठीक? काबर जगत में बना के रखे हूँ, 10 साल की उम्र ले रामायण गावत हूँ। इतना लंबा पारी अभी तक मोर टोना टार के इतिहास में कोई नहीं बनाया, ठीक? तो तुम्हारा आशीर्वाद है, भगवान की कृपा है, जाइए जाके आशीर्वाद। सियावर रामचंद्र की जय। तो नाम होना चाहिए, नाम होना चाहिए, नाम होना चाहिए। भगवान के बारे में सब जन जानत हो। राम भात के भूखे नहीं है, भगवान भाव के भूखे। राम ही केवल प्रेम प्यारा, जाने ले जो जान निहारा। राम ही केवल प्रेम प्यारा, हमेशा, प्रेम कर लो राम से, प्रेम कर लो राम से। काशी वही, पुरी वही, द्वारिका वही, वही बद्री धाम है, वही बद्री धाम है, वही बद्री धाम है। त अइसना गांव में भगवान नहीं आही, कोन आही, अइसे कहिथंव। ठीक हे, आखिरी मोरे हे। अइसने का घर में तो आही। राजा दशरथ, रानी कौशल्या तो पूरब जनम में मनुष्य रूपक रूप में बुढ़त काल में राजपाट में छोड़े हे, जेने बुढ़त काल में आदमी अपन नाती नतरा घलो ला नहीं छोड़े, खेत खार के ओनहारी नहीं छोड़े, हैं? जाना रामायण सुने नहीं हो जाबो का, जे पूरी बेंदरा मन खा के निकल। ठीक हे? मेरा भाई तो नहीं, नहीं जान, दूसरा तो बोल राम निकल के बोल। ठीक हे? हमन माया में छोड़ना नहीं चाहन, लेकिन प्रणाम करो मनुष्य रूपा, बुढ़त काल में छोड़े का राजपाट। दू झन बेटा प्रियव्रत, उत्तानपाद, बेटी देवहूति। ठीक? त ओहू जनम में काहीं करे अउ नैमिषारण्य में जाके 23,000 साल ले तपस्या करे। अउ राजा दशरथ कौशल्या के रूप में जनम लेके पुत्रेष्टि यज्ञ करे। त ओहू जनम में कुछ न कुछ करे हे अउ इहू जनम में कुछ न कुछ करे हे। तेकर सेती चारों बेटा ला, दू झन ला खांध, दू झन ला उठावा करे हे। ठीक? ये हे। सोने शिशु रुदन परम प्रिय वाणी, संभ्रम चली आई सब रानी। अब भगवान राम ककरो कोख ले जनम नहीं ले माता राम, जतका झन बइठे, पुनः एक बार नमन करत हंव आप सबके पावन चरणारविंद के। राम जनम नहीं ले, जनम त हमर नौमे से आए, माँ के कोख ले धरा धाम में, ठीक? हम अपन महतारी कोख ले धरा धाम में आए। त हमर मन के जनम होए, हाँ, त एक दिन दुनिया ले बिदाई घलो होही। जे पुरी आए हन, त इहाँ जाबो, दुनिया में आए, त दुनिया घलो एक दिन जाबो, होगे। त राम के जब जनम नहीं होए, त जनम काबर लिखाय? त बेटा रूप में आए, तेकर सेती लिखाय। राजकुमार के रूप में आए, तेकर सेती लिखाय। अयोध्या में आए, मृत्यु लोक में आए, तेकर सेती लिखाय। अउ मनुष्य रूप में आए भगवान, तेकर सेती लिखाय। साकेत लोक ला छोड़ के मृत्यु लोक में आए, तब लिखाय। का लिखाय? जनम लिखाय। दशरथ पुत्र जनम सुनि काना। ये हे। अउ पहिली का लिखाय? भय प्रगट कृपाला दीन दयाला, प्रगट लिखाय। तो माता कौशल्या के महल में राम प्रगट होए, जेकर गीत में गावत हे। धर शंख चक्र अउ गदा पदुम, हृदय में हवय बनमाला, हैं? चतुर्भुजी रूप के दर्शन माता कौशल्या करे, बहुत किस्मत वाली हे। उहीच बर चतुर्भुजी रूप के दर्शन करे, बाकी रानी मन भगवान ला बालक रूप में देखे। सुनि शिशु रुदन परम प्रिय वाणी, संभ्रम चली आई सब रानी। तो कौशल्या गर्भ से जनम कहाँ ले हे राम? वो तो ओकर महल में ओकर आगू में प्रगट होए। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। अउ ओकरे कहना ल मान के, माता कौशल्या के कहना ल मान के भगवान बालक रूप बन के रोए। तो जब भगवान रोथे का जनम ले के बेरा, तो हम तो जनम ले के बाद रोए। रोए थे। अउ रोते रोते जियत घलो। कब कब खाबो यार? हैं? कब कब जाबो? रोते तो हम। कतेक धान पान होइस कका? कहाँ होइस रे? जतका सोचे रहे ततका नहीं होइस। कहे जरूरी का ते सोचबे ततके होही। ठीक है? महंगा तो गाँव तो धान एक नंबर बताथे का। भले एक नंबर रहिस रे, फेर जतका सोचे ततका। बताओ, आदमी हो कते खोई पर खेत में। बढ़िया होय बाबू, जइसे कमाए हे तइसे भगवान ह दे हे, अतकेच के दे देते का? नहीं, मुंह कान उठा दे। तो जइसे वो का कहथे, मुंह कान उठाही, त उही में बरस जाही का? ओकर पूछ। मोला तो जरा गाँव कोई भी पूछे तो धान पान कइसे नहीं है, तो मैं बताता हूँ, बढ़िया है। देखे बर नहीं देखे फेर। कतका बेर देखे जाहूं? बियासी हो तेने दिन के देखे हों। कति ले चलथे मोर पते नहीं रहा। काबर घर वाले मन संभाले, फील्ड में संभाले, हो गया, खतम। कइसने तो धान बढ़िया, कइसे बढ़िया? अबे ना कुछ उतरा। ये देखा? किसी जी? और काले लूंगा, तब ठान जा रहा, ठान पानी पीऊंगा। क्या बोला रामचंद्र की जय। देख, हमर जवाहर वर्मा जी, पावन धाम ग्राम बेलटुकरी से, यहाँ भी मोर कार्यक्रम हो गए। प्रणाम करत हूँ पावन धाम बेलटुकरी, पावन भुइयां ला, हमर जवाहर वर्मा जी, साधुवाद आपला, आपके तरफ ले 20 रुपया, प्रेमलाल वर्मा जी बेलटुकरी से 20 रुपया, और हमर ब्रह्मानंद वर्मा जी पावन धाम जैतपुरी से आपके तरफ ले 20 रुपया, स्वर्गीय आत्मा ये पैसाराम हे। स्वर्गीय आत्मा देवलोकवासी पैसाराम वर्मा, जेकर स्मृति में माता श्री शांतिबाई वर्मा परिवार के तरफ ले 51 रुपया। स्वर्गीय आत्मा सादर प्रणाम करत हूँ, भगवान चरण कमल में स्थान प्रदान करे, समस्त परिवार ला भक्ति प्रदान करे। मुकेश वर्मा, कीर्तिबाई वर्मा और नंदेश्वरी वर्मा, कुलदीप वर्मा, दीपेश वर्मा, समस्त वर्मा परिवार के तरफ ले 51 रुपया। और पुनः एक बार हमारा आदरणीय सम्मानित डॉक्टर साहब कैलाश वर्मा जी और ये संगीता क्या सर? हैं? आदरणीय सम्मानित डॉक्टर साहब कैलाश वर्मा जी, संगीता वर्मा, दीपक वर्मा, दीपांजलि वर्मा और सोमराज वर्मा, आप जम्मो भक्त हृदय मन की तरफ ले 51 रुपये सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त गुरु परिवार की जय। पावन धाम जैतपुरी से हमर रमेश की तरफ ले 50 रुपया, मृत्युंजय 50 रुपया, करुणा की तरफ ले 50 रुपया, स्वर्गीय आत्मा रिपुसूदन वर्मा, पोस्टमैन, जेकर स्मृति में 50 रुपया, मनमोहन जैतपुरी वाले की तरफ ले हमर 100 रुपया सप्रेम हे समर्पित। भगवान सतत आप सब ला सुंदर भक्तिमय रास्ता में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। अब ये बोलत बोलत हम भुला जाता, का कहा। अउ काबर भुला जाता, पैसा लेके ना सब भुला जाता। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की। जय। हाँ, राम ह बेटा रूप मा हे, तेकर सेती जनम लिखाय हे, प्रगट लिखाय हे। प्रगट काकर बर हे, तो प्रगट कौशल्या बर हे, तो अवतार तो घलो लिखाय हे, तो अवतार काकर बर हे, तो विप्र धेनु सुर संत बर हे अवतार हे। अउ जनम काकर बर हे, तोर हमर बर हे। अउ मनखे रूप में जनम लेके भगवान लीला करे हे, तो ओसने हम मन चलना हे, इसे भाव। ठीक है, लेकिन विचित्र बात ये है, राम ह हमर लीला करे हे, हमन ओकर लीला करथन। राम कहे नर लीला, अउ टमाटर वाले मन कहे राम लीला। है तो ना, ओकर सिद्ध पर हमर सिद्ध नहीं पड़त हे। लक्ष्मण बने तो ये खाए गए। लटपट खान नहीं खाना था, कहीं पर खड़ा हो गई, मन पड़ता पाछू बोलो। ठीक है? तो हमारा राम लीला है, नर मन राम लीला करथन और राम स्वयं नर लीला करथे। लखन श्री रामचंद्र की जय। हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए, ये हरे जन्म शब्द के अर्थ। इस जहां के लिए, धरती मां के लिए। सियावर रामचंद्र की जय।